न्यू बोल्या, रे मात पिता हो जन्म देण के, नहीं कर्मा के साथी, अर सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं है हिमाती। पहली कली में बोल्या के जो सतगुरु ने परख दिया वो खोटा ना रहने का, अर जो मालक ने बढ़ा दिया वो छोटा ना रहने का। कार पशु अर चतुर आदमी कदे मोटा ना रहने का, अर जिस घर में हो पतिव्रता नारी उड़े टोटा ना रहने का। टोटा भी आ जा तै बीर ने चाहिए बज्र जैसी छाती, अर सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं है हिमाती। न्यू बोल्या, रे मात पिता हो जन्म देण के, नहीं कर्मा के साथी, अर सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं हिमाती। दूसरी कली में बोल्या कि सतगुरु जी की आज्ञा बिन के कला सवाई हो सै, अर 12 साल के बाद खुद यो रोगी आप दवाई हो सै। धी बेटी नै लेण देण की मान बढ़ाई हो सै, अर भीड़ पड़ी में काम लेण नै या कष्ट कमाई हो सै। वक्त पड़े में बेरा पाटे ना कोए गोती नाती, अर सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं है हिमाती। न्यू बोल्या, रे मात पिता हो जन्म देण के, नहीं कर्मा के साथी, अर सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं है हिमाती। तीसरी कली में कह्या कि उस मालिक ने दिवा दिया मैंने जो कर खो राख्या था, अर कमा कमा के घर लोभी लाल का मन्ने ढांडा भर राख्या था। लकड़ियां के बोझ तले मन्ने करड़ा सिर राख्या था, अर छन कंगन भी छुड़ा लिया मन्ने जो गिरवी धर राख्या था। फेर मर्दाना भेष तार के उसने लाली घूंघट घाती, अर सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं है हिमाती। न्यू बोल्या, रे मात पिता हो जन्म देण के, नहीं कर्मा के साथी, अर सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं है हिमाती। अंतिम कली में कवि ने के कह दिया कि परमेश्वर दिला दिया मन्ने जो कुछ खो राख्या था, अर बाळकपण में सेवा करके हिरदा मो राख्या था। मान सिंह गुरु के आगे मन्ने सब जंग छो राख्या था। लक्ष्मी चंद के बीज अगत में मन्ने जो बो राख्या था, कि काटण खातर खेत बता दिया या दे दी ज्ञान दरांती, अर सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं है हिमाती। न्यू बोल्या, रे मात पिता हो जन्म देण के, नहीं कर्मा के साथी, अर सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं है हिमाती।